मित्र जय माता जी। वे आप कहो कि सा वो ओछो आदमी है, वो सफा ई ओछो आदमी है। तो कवि के आपने ओछे आदमी री पहचान है, ओळखाण है, ओछो आदमी किणने कहवे? कवि एक ओछे आदमी री पहचान बतावे, कहवे, वो ओछो आदमी जिको उपकार न जाणे। आप उरे माथे उपकार करो और उपकार नहीं जाणे, वो बिल्कुल ओछो आदमी। वो ओछो आदमी तिको टूटी दिश ताणे, जो कमजोर ने भले कमजोर करे। वो ओछो आदमी जिको गुण पोते गावे, आपरा गुण गावतो रे, मैं इयां करियो और मैं इयां करियो और वो तो मरियोड़ो और वो खत्म होयोड़ो और वो नष्ट होयोड़ो है, मैं तो इतो कर दियो, मैं इतो कर दियो, आपरा गुण गावतो रे। वो ओछो आदमी जिको कहियो नट जावे, हंकारो भरे पछे नट जावे, नहीं, मैं वो काम करूं, वो बिल्कुल ओछो आदमी। पर फूट बात कचमच करे और मुंह मिलियां मुळके नहीं। कवि सार कहे ओछा तिका, जिके वाद मांडे सही। लारे हूं आपरा काचड़ा